चिरमिरी इलाका म आज ले शुरू होइस पंडित धीरेन्द्र शास्त्री के हनुमान कथा। बिहनिया ले ओकर श्रद्धालु मन दर्शन करे बर अउ आशीर्वाद ले बर सकलाए रिहिन। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के चिरमिरी में बागेश्वर धाम के पंडित धीरेन्द्र कृष्ण शास्त्री के प्रवचन सुने बर आज बिहनिया से ही भक्त मन के तांता लगे रिहिस हे। चिरमिरी के गोदरीपारा स्थित लाल बहादुर स्टेडियम में आयोजित होने वाला हनुमान कथा के कार्यक्रम में पंडित धीरेन्द्र शास्त्री आज से अपन प्रवचन शुरू करिन। उनकर प्रवचन तो 10 से 11 बजे के बीच में शुरू होना रहिस हे, लेकिन भक्त मन दुरिहा दुरिहा से आज बिहनिया से ही सकलाए बर शुरू हो गए रहिन। लोगन मन के कहना रहिस हे कि पंडित धीरेन्द्र शास्त्री के लंबा समय से यहाँ इंतजार करे जात रहिस हे, एखर सेती ओमन के इच्छा पूरा हो गए हे कि ओमन खुद अपन गांव शहर म पंडित धीरेन्द्र कृष्ण शास्त्री के प्रवचन सुने के सौभाग्य प्राप्त करत हें। ये प्रवचन ल देखत आसपास के इलाका में पुलिस अउ प्रशासन डहार ले सुरक्षा के भी कड़ा इंतजाम करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।